आमगेल धर्म कसलो दिल्लो कोणे म्हळ्यार वेदव्यासान तल फुड नासिल्वे आसिल गौतमस्य ऋषेशापात् ज्ञानत्व ज्ञानदांगदे ऋषीश्वराल गौतमाले गौतमला अनेक गौतमच रे आम्ही लेखता ते एक ऋषीश्वराने अनेक गौतम विश्वामित्र अस दोन की तीन अस सत्यवती अस सत्यवती दोन की तीन अस पुराणात मेळता एका नावाचे अनेक असतात ती तशी गौतम इतकी 16 इतकी अस 16 की 17 गौतम ऋषीश्वर असे अनेक ऋषी गौतम आता आमगेले तू आज्यान नाव नात राद वरचे आत्ता नाचच्या पुरो कसल्याक आमगेले पिळये मेळचे तशी तशीच ते वंशांतूय तशीच तेच कंटिन्यू करचे गौतम आले नात तुकी गौतम गोत्र आयलो ताका गौतमूची उदाहरण सांगिन पुढे तुकून असते पुराणांत तशी कोरका तुका वंशवृक्ष म्हणून सांगतात कशी पळय आमगेली बुद्धी कितले चंद कोण वंशवृक्ष सुतखंडन करू की हें करू की पुरा सुलभ जाता आजी ना ती नव ऐकल्यारी मना तू वचना असो सांगीन की तशी गौतम एक तागेल शापान अशी शाप कारण असता ताक आम्ही मस्त तुमका आयकोलच्या पुरो सांगू वचना ती कसन की ताका ताका आश्रय कोण नसिनी मागीर आमगेन तपस ताक घेवन वता थंय तुकून बच्चाक त्यांनी कारण सोदून गायक कसन की एक तन्ना गायक निमित्त कोर न्हू हे केल्यान पुरा गणपतीन आनी कोणेय न्ही पार्वतींनी गणपतीन कोण केले नाही तांकां निमित्त कोण गणपत एक तूप सांगून काणी सांगून गायक करून गायक मार शाप मागीर तक्कल तपस करून गोदावरी मागीर तो शाप दिता भिक्केन शीत खाम भिक्केला तुमकां कष्ट येयल्या वेळार आश्रय देव तुमकां राबन पुरा कोण भिक्के अपवाद जाला गोहत्या पाप अज्ञान पुरा वाड्डो अज्ञान वाड्डो म्हण सांगितलें मागीर अज्ञान वाड्डल कांय ना अज्ञान मनशाक ज्ञानाक अज्ञान म्हूण लेखचें अज्ञानाक ज्ञान म्हूण लेखचें